ये देख, मजा मारने को कि सजा काटने को। साहब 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 जल्दी घर में किचन में साफ निकल गइल बा। का किचन में साफ निकल गइल बा। तो देर रात के भारत काहे बरू जा खियावो पियावो नाश्ता पानी करावो तार भाई आई बा। बात तो सही है। अरे दादा मेरा साला घर आया हो राम जी तो नाचे के बजावे के पड़ी जा। का हमर भाई साहब ह ये तो नागिन के भाई नागिन होई जी आज अगर तारा खानदान में भी आई ओकर दुर्भाग्य न हो। ये जो उहे हाल बा। ए भैया शादी के बाद सबकर हुए हाल बा। शादी के बाद का हुई बताएं। शादी के बाद का हुई पहले तो कुछ दिन वाह हुई ओकरा बाद में जिंदगी तबाह हुई। बताएं हैं? शादी के दिने तो सब कोई खा के चल जी पूरी तरकारी बुनिया ओकरा बाद आदमी देखेला असली दुनिया आ पूरा जीवन बजावे के पड़ेला बिना सुर ताल के। अरे जेपी जी बहुत रिसर्च कैले बाड़ा तू। बहुत रिसर्च कैले बनी एकरा पीछे अपन माथा खर्च कैले बनी जान तानी पाखी जी भैया बुझ जाई कि बियाह के बाद मारो के बांस तो उखड़ जाला लेकिन बियाह के बाद जो आदमी के जीवन में बांस होला वो 12 मास खातिर डाउनलोड हो जाला आदमी के जीवन बुझ जाई कि लेटरिन के कम्बोर्ड हो जाला। क्या बोला तूने? यही से हम का कैले बनी भैया नासा में जाके शादीशुदा आदमी के चिन्हे के परिभाषा खोज के लिए नासा अमेरिका वाला नासा। का भैया अब नासा में जाए खातिर अमेरिका जाके पड़ी बोरा में लेके जाई आ टाटी में से चिलम निकाल के 2 फूक मारी एकदम नासा में प्रवेश कर जाए। बात तो सही है। ए भाई हमरो शादी ब्याह हो गइल बा तनी नासा में जाके कौन परिभाषा बताओ ना। अभी रुक के बताओ तनी भैया सुनी जिंदगी से नींद चैन खुशी मुस्कुराहट खो गइल बा अगर जिंदगी से नींद चैन खुशी मुस्कुराहट खो गइल बा तब बुझ जाए कि वो आदमी के शादी हो गई। हमको मारो हमको जिंदा मत छोड़ो साला। सही बात है। एक नंबर दुख दर्द के संग बा दुख दर्द के संग बा अपने लोग से तंग बा दुख दर्द के संग बा अपने लोग से तंग बा बेबस और लाचार बा पत्नी के शिकार बा रोटी के जगह पर बेलना खैले बा रोटी के जगह पर बेलना खैले बा भोरे भोरे मुंह पर बारे बजैले बा तब बुझ जा तू इंसान टटके बिया। बात तो सही है। वाह क्या बात है। चेहरा पर हंसी नहीं खे बात में लसी नहीं खे चेहरा पर हंसी नहीं खे बात में लसी नहीं खे मुरझाइल मन मायूस रहता पटीदार देख के खुश रहता जेकर मुरझाइल मन मायूस रहता पटीदार देख के खुश रहता कपार पर हाथ धइले बा कपार पर हाथ धइले बा हमेशा खुद खुशी के मूड बनैले बा तब बुझ जा कि इंसान टटके बिया कइले। रिसर्च तो कइले बड़े भाई कई कइले बनी एक नंबर। अरे बाप रे बाप तनी देखो त इनकर कहल आ ई त खड़ा कर देलन अपना दुख के ताजमहल। पहले बार तो ना कही ए दिन रात के तनो काम करी तबो ना नाम होला दिन रात के तनो काम करी तबो ना नाम होला आ केहू के घर के पतो बनो इतना आसान ना होला। बात तो सही है। पड़ेला अपना सपना के मार देवे के पड़ेला और सबका नफरत झेल के भी सबका से प्यार करे के पड़ेला। रात के सामने उदास रहो देवर के सामने नेवर रहो भसुर से लजाए के बा और सबके खाना खइला के बाद खाना खाए